राम राम जी सारयां ने, कैसे हो? उम्मीद करूँ बढ़िया होंगे और मैं भी बिल्कुल ठीक हूँ। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल भारती सिंह पे। तो आज आपके पास फिर से एक वीडियो लेकर आई हूँ। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दो, शेयर कर दो और कमेंट करके जरूर बताओ आपने किसी लागी है। और चैनल ना कर दो सब्सक्राइब, क्योंकि हर नई वीडियो आप तक पहुँच सके। तो आज एक वीडियो लेकर आई हूँ भाई, या एक लड़की की कहानी है। देखो, बहुत ही दुखी है वा, बहुत ही, क्या करना, उसतै भी राजी कोई भी ना बोलता सासरा वाला। इब आपने बोलोगे कि आजकल भी बहू इतनी कित सै जो सुने है? लेकिन है कोई कोई, सोया मत भी, 50% है भी इसी लड़की जो मजबूर है और वे बोल भी नहीं सकती अपने सासरे का आगे, ना सास का आगे, ना ससुर का आगे, ना अपने पति का आगे। तो उसी में तै वा एक लड़की है, उसकी शादी ने 5-6 साल होगी और अभी वा बच्चा उसका एक भी कोन्या। तो घर के सारे गाली गलौज दे के ही बोला उसने, और उसकी जो हालत है वा बहुत ही ख़राब होती जान लग रही है। और वा बोला है कि इस रास्ता भी मैं किस तरह लिकड़ूँ। तो भाई, सबसे पहले तो आपने बता दूँ, उस बाहण की कोन्या, बहुत सारी बाहणा की है, और इन ही चीज़ बहुत दुखी है वे, लेकिन घर आले सपोर्ट नहीं कर रहे कोई भी, बल्कि उसने ही खराब बतावे हैं, उसने ही कुछ कुछ नाम धर के बुलावे हैं, तू बांझ है, तू एक बच्चा भी पैदा नहीं कर सकती, हम म्हारा छोरा का दूसरा ब्याह कर लेंगे। तो उन सासुआं तै और उन बाहणा तै मैं एक बात कहना चाहूँगी, जो बहुआं ने दुखी करे है इस चीज़ तै, तो उसका हाथ में तो कुछ होंदा कोन्या, सब ने बेरा है। लेकिन जो थम बहुआं तै ही कही जाओ हो बार बार में, के बेरा आपका बेटा में ही कमी हो। आप बार बार बोल तो देओ हो कि आप बच्चा कोन पैदा कर सकती, नू ना कर सकती, 5 साल हो गए, 6 साल हो गए तेरी शादी ने, लेकिन थारी इतनी हिम्मत कोन्या जो थारे बेटा का आगे थम जाकर ये बात बोल दो। तो एकली बहू ने की क्यों कसूर मानो हो थम इस चीज़ तै? तो भगवान ने चाहिए, गोद भी भरेंगी उसकी। और 5-6 ही साल होए है उस लड़की की शादी ने, मैंने तो 10-10 साल ब्याह हो गए ने, उनकी भी गोद भरती देखी सै। ठीक है, जो आज थम गाली गलौज दे का बोलो हो उस बहू तै, अर तड़कै ने उसकी गोद भर दे भगवान सोहनी तरिया, तो थम कित मरोगे जाकर ने, थारा के हाल होगा? जो इस जबान तै थम गंदा बोलो हो किसे खातर और खराब बोलण लाग रहे हो। चाहे लड़का तो, चाहे लड़की तो, अगले की गोद भर जाएगी। और मान लो, और भगवान चाह दी, और फिर थम कित जाओगे? तो सपोर्ट करो किसे की, नू ना सोचो भी बहू है तो इसका कुछ भी कहे जावांगे, कुछ भी। तो अपनी बहू ने, अपने बेटा ने भी दवाई दुआओ, अच्छे अच्छे डॉक्टर भी चल रहे वे, तो नू तो है कोनी, दवाई कितनी अच्छी अच्छी चलण लग रही है। लेकिन जो पहले ताई चाची हुआ है ना, उनका दिमाग थोड़ा कच्चा हुआ है। ठीक है, दो लुगाई बैठ जाएंगी बाहर और अपनी बहुआं के बारे में कुछ कुछ बोलण लग जाएंगी। उन्हें धमकावा कोनी, अक म्हारी बहू के बारे में के बोलण लग रही है। कोई ने भी खान खेलने के दिन सा हो जाएंगे, ये घणे दिन बहन हुए हैं, लेकिन नहीं, उसका उल्टा कहने लग जाएंगे, हाँ सही कह है, देख पड़ोस की बहू का कितने दिन हो गए, साथ में ही ब्याह हुआ था और उसके दो बालक हो रहे हैं। तो नू नहीं कहेंगे उसतै, थम किसी बात करण लाग रहे हो, जो हमारे घर का मैटर है, वो जिद हो जाएंगे, इबे तुम्हारी बहू बालक ही है। लेकिन नहीं, बाहर तो आऊंगी और घर ना आकर न उस बहू तै इतनी सुनाने लग जाएंगी बहुत ही ज़्यादा, क्योंकि इतनी परेशान हुई कि वे तो घरआले करते हैं उसने, और किमें उसकी जो भी दिमाग की हालत पहले ही ख़राब हो जाए है इस चीज़ ना लेकर कि वह कदे माँ ही ना बन सकेगी। ठीक, तो थारे तै ज़्यादा दुख अगली ने भी होवे है, भी मेरे साथ में के बन रही है, के नहीं हुई है। और भगवान तै रोज प्रार्थना करती पाओगी अगली, ठीक है, पूजा पाठ करती पाओगी, लेकिन नहीं, वे चीज़ नहीं दिखेंगी उनने, सिर्फ नू दिखेंगी, या कुकर रह रही है, या कुकर रह रही है। किते तो गोली दवाई दुआ देंगे उस बहू ने, दवाई नहीं लागी तो उस बहू का ही कसूर बता देंगे कि या परहेज कोनी करती, जिद्दे इसका फर्क कोन लग गया, इसका तो परहेज कोनी करती या दवाई टाइम पर ना लेंदी। तो उस बहू पर नू भी बात आनी और नू भी बात आनी। सिर्फ मैं भी इतना ही बताना चाहूँगी उन ताइयां तै और उस बाहणा तै जो भी अपनी भाभियां तै भी गलत सलत बोलते हैं और अपनी बहुआं ने भी दुखी करते हैं इस बात खातर। देखो, पहले बहुत दुखी हो रहा है और तुम बार बार में सिर्फ एक चीज़ का रट्टा बांध ले हो कि मेरा छोरा का दूसरा ब्याह कर दूंगी, मेरा छोरा का दूसरा ब्याह कर दूंगी। और ब्याह के कोई खेल हुआ है? अब मान लो, अगर थारे उस बहू में कमी कोनी, थारा बेटा में कमी हो, फिर कित जाओगे तुम? और वा दूसरी ब्याह की थारे, और दूसरी कभी बालक ना हुई, तो फिर तीसरी बहू ले आओगे तुम? इतनी मजबूर कर रखी है भाई, वा छोरी बहुत ही इतनी गिरी हुई हरकत कर रखी है, बहुत ही ज़्यादा। तड़कै न मान लो वा बहू कुछ सोच जा, वा बेटी कुछ सोच जा, फिर कित बड़ोगे तुम? नू बताओ। और वा चली भी जागी, मान लो चली जावा, और थम ब्याह भी कर लो फिर दूसरा, और उसका नहीं होए, फिर वा तीसरी ल्या के बिठाओगे के थम? नू बता दो सिर्फ। देखो, इसे इसे केस अपणे आँखां ते भी देखे मैंने, जिसके शादी ने 6-6, 7-7 साल हो गए और लगते तीन चार टाबर होए उनके, फिर होए हैं मान लो, और फिर भी लोग स्त्री अच्छी तरह बोलण लाग जाएंगे, उन तै इतनी अच्छी चालण लाग जावेंगे, अक हाँ भैया, न्यू है, अच्छी है, घर बसा लिया, इन तो बाळक देण आळी होगी। लेकिन वे जो खराब बोला करती ना, जवान तै गंदा बोला करती, बांझ का नाम दे राख्या था, वे ही फिर उस बहू खातर अच्छा बोलण लाग जाए हैं। पहले तो न्यू बोलेंगी, क्योंकि वा पहले ही इतना दिमाग खराब होया रहा उस बहू का कि भाई इस चीज़ ने लेकर ने, लेकिन नहीं, उस चीज़ ने कोन देखै, सिर्फ न्यू देखेंगे, म्हारे बाळक ना, म्हारे पोता ना, म्हारे पोती ना हुई। इस चीज़ ने इग्नोर करो ना तुम एक बार, एक बार उसका दिमाग तै धोरै बैठो, सारा परिवार इकट्ठा बैठो, बातचीत करो, अगली का और साजी होवै, ऊपर तै न्यू परेशान हो जाए है इस चीज़ तै, लेकिन थम और परेशान कर दो आ कने, तड़कै ने थारी बेटी गेल हो जाए यो हादसा। मान ले, जितनी ये भाण बोलण लाग रही हैं अपणी भाभियां तै, उन गेल यो हादसा हो जा, 5 साल, 6 साल उनके बच्चे ना हो, और सासरी या ही हरकत करण लाग जा, फिर बेरा पाट्या करै मायां ने, अक मेरी बेटी के साथ के हो रहा है। तो इसलिए कहूँ भाई, किसे खातर गंदा मत बोलो थम, अच्छा बोलने की कोशिश करो। कोई भी भाण बेटी होई तो अच्छा थोड़ा ठीक कोनी लागे, गलत बोलो जो थम। लेकिन वा फिर भी भाई, वा एक दो बार चली भी गई थी अपणा गाम, चली गई थी अपणा गाम, क्योंकि बार बार में परेशान करण लाग थे उसने। गाम जाए बाद में 1.5-2 साल भाई वा गई भी है, बाद में फिर बेचारी वापस भी आ गई। सिर्फ इसी कारण सुधर जाएंगे ये, सुधर जाएंगे। कोई ना भी, मैं चली जाऊंगी 5 महीने खातर, 6 महीने खातर म्हारा गाम चली जाऊंगी, के बेरा भी इनकी सोच है वा बदल जा। लेकिन दोबारा आई वा बहू, फिर भी यो एक काम। इतना टॉर्चर मन्ना करो भाई, जो थारी जिंदगी ही खराब हो जाए, सारी खुशियां ही घर तै चली जावे, बेटा की न्यारी, थारी बहू की न्यारी, थारी न्यारी, इन चीज़ां में किम्मे ना धरे, किम्मे भी। भगवान चाहवै ने चीज होया करे, गोली दवाई ते कुछ भी ना होया करे। भाई न्यू घणकरी देखी है मैंने भाण, वो ताई चाची भी बाबा कै चले जावेंगे, ऐणे स्याणे कै चले जावेंगे, दवाई ले आवेंगे, न्यू ले आवेंगे, लेकिन कुछ भी फर्क ना पड़े, कुछ भी। ठीक, भगवान चाहवैगा ना चीज होवे है, चीज गोद भरे हैं, लेकिन कितनी ही दवाई पाणी ले लो तुम, कुछ भी फर्क ना पड़ेगा। सिर्फ मैं तो हाथ जोड़ के सिर्फ यही प्रार्थना करूँ हूँ, वा बेचारी बहुत दुखी है, उसने दुखी मत करो थम। अगर कुछ दुखी पांदी कुछ कर लिया तो थारा घर बर्बाद हो जाएगा, ऐसा मत करो थम, ठीक है। तो किस किस भाण के लिए बात बनी रहे है भाई, कमेंट करके बता दियो। अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लगी है। बस भाई, मैं तो इस वीडियो पर एक ही बात कहना चाहूँगी, देखो, सारा परिवार इकट्ठा रहो और जो बहू, जो बेटी गेल इसी हरकत होवे है, वा माँ नहीं बन सकती कदे, मान लो, और 5 साल, 7 साल, 10 साल ब्याह ना हो गए है तो बाहर की बात तै मन्ना आओ और अपना भी घर ने अच्छी तरह बसाने की सोचो, पूरा एक परिवार रहने की सोचो। तो अच्छी अच्छी दवाई भी चल रही है डॉक्टर के प्रति, आप ले भी सको हो और आपकी गोद भी भर जाएगी। ठीक, भगवान ने चाही है तो भी खुशियां तो क्या करना है, आण का ना बेरा, एकदम आ भी जाया करै खुशियां। लेकिन जो ताने मारे हैं बहुआं पे, बेटियां पे, थोड़े ये कम कर दो इनने। लेकिन कति तो टाल होवै कोनी इन पे, लेकिन कम कर दो थोड़ी सी, क्योंकि इज्जत भी बहू की बनी रहे और थारी भी बनी रहे। बहू का नफरत भी थारे प्रति भी ना आवे और बहू थारे प्रति बहू का भी ना आवे। ठीक है, तो सारा परिवार इकट्ठा बैठो। उस बहू की हालत बहुत ख़राब है, थारी बहू की, तो उसने सुधारने की कोशिश करो। और बाहर का मतलब भाई लुगाई तो भिड़ाण की होवे है, किसी किसी की बात में ना आओ, अपना घर ने ना तोड़ो। ठीक, तो आज की वीडियो किसी लागे है, वीडियो अच्छी लागे तो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट करके जरूर बताओ आपने किसी लगी है, और चैनल कर दियो सब्सक्राइब, क्योंकि हर नई वीडियो भी आप तक पहुंच सके। तो देखो, वीडियो बनाने का तो कोई वो कोन था मेरा, लेकिन मैंने सोचा चलो एक वीडियो बना दूँ। बेचारी के कई बार आए हैं कमेंट, उसके हिसाब से ही बनाई है मैंने। ये बज रहा है, कम से कम 1-1:30 का टाइम हो रहा है। इस मारा भाई मैंने पहले सारा घर का काम करया है, मशीन चला रखी थी कपड़े की, कपड़े सुखा के न, और बच्चे की छुट्टी आज, तो थोड़ी इस मारे भी लेट होगी। ठीक, इस मारे, ठीक है, तो जय श्री राम।